विक्की। हाँ बाबू। बेटा, कत्ते न्यू दुखी होया रहेगा, वो छोरा कित जा रहा है? बाबू, मन्ने उस तै न्यू कही थी, मैं उठ के है ना, आटा मान लिए, मैं चाय बना दूँ। मखा मैगी लेने चल गया, बोला मैगी खाऊंगा मैं तो बना के। हाँ भाई, तम यो मैदा पटके जाओ अपने पेट के भीतर में यार, तम पेट ले रहे हो, यो कूड़ादान ले रहे हो, यो लीवर बैठ जाएगा थारा। बाबू, मैं तो, तमने बेरा, पसंद ही कोनी करूँ मैगी पैगी, मैं तो आटा छाणू था, इतने में तम आ गए। भाई, एक बात बता, अरे न्यू कत्ते काम चलेगा बेटा? तम न्यू काम करे जाओगे, कोड बजे तै तम अपने काम धंधा पर पहुंचोगे, रोज तो तम लेट हो जाओ हो। बेटा विक्की, मैं न्यू चाहूँ तम दोनों बालक अपना काम धंधा भी संभाल रहे हो, टाइम भी आ रहा है, जवान भी हो रहे हो, तो मैं तम दोनों का ब्याह कराया चाहूँ। तेरा अंकल सै ना समीर, उसने रिश्ता देख रखा है, दो सगी बाहण सै, बहुत बढ़िया काम सै उनका। बाबू, इब तो दीपक पढ़े है, मैं नौकरी करने लाग रहा हूँ, के जल्दी है बताओ? वो छोरा का एक बार हो जाने दो कॉलेज पूरा, फिर करवा दियो। इब न्यू ब्याह करो इकट्ठा, अच्छा कोनी लागे। बेटा, नौकरी भी लाग जाएगा। मैं न्यू चाहूँ दोनों का ब्याह हो जा। देखिए, बिना आ गया भाई। किसका ब्याह करना है? भाई, ठा ले ये मैगी पैगी। अरे, ये खा खा के देख तू किसा घस्या सा रह गया। देख छोरा कती ना खाता इन चीजां ने। देखिए, तेरी मेरी देही में कितना फर्क हो गया। तो बाबू? भाई, तेरी खातर रोटी पोण आली लेणी पड़ेगी। बेटा, बीरबानी बिना कोई घर बासा नहीं होता। तो बाबू, इस उम्र में ब्याह करवाना ठीक लगेगा कि? अरे मेरी नहीं, मेरे बाप, थारी दोनों के ब्याह की जिक्र कर रहा सूं मैं। मेरा दिमाग चल गया। भाई भाई का कर ले, मेरे कानी ना देखो भाई न्यू। हाँ भाई, क्यों? बाबू रुको, छोड़ो, जा तू, मैं मैगी बना के लाऊं तेरी, बैठ जा भीतर। हाँ। मैगी अर चा, मैगी अर चा, तीसरी चीज नहीं आती। छोरे ने देख लिए, घस्या सा रह गया कती। बाबू, देखो, मेरी हिम्मत तो कोनी थारे स्यामी बोलण की, और मैं बोल भी नहीं सकता, लेकिन फिर भी या चीज मैं नहीं खोलूंगा ना आज, तो शायद जिंदगी भर तम भरम में ही रह जाओगे। भरम में? इसी के बात सै बेटा, मन्ने खोल के बता, कर बाप सुथरा। बोल भी लो इब कुछ, कितनी देर होगी मन्ने बैठे ने। विक्की, मैं आप ते बोलण लाग रही हूँ। पता है यार मन्ने, मेरे ते बोलण लाग रही है। अरे तू रोज की रोज के इस कैफे में ल्याके बिठा देवे यार। तन्ने बेरा है ना, मन्ने खुली हवा पसंद है, मन्ने पार्क में जाना है, तेरे साथ हांडना है। सही बात है काजल। यार, मैं तेरे साथ घूमना चाहूँ हूँ, दुनिया देखना चाहूँ हूँ। काजल, तन्ने तो कह दी कि तै घूमना चाहो है, तन्ने खुली हवा पसंद है, पर मैं तो भीतर तै घुट घुट के मरण लाग रहा हूँ। मेरे बारे में तो सोच यार एक बार। अर मन्ने सांस आवे जरूर है, पर हर सांस पे मन्ने नू लागे है कि इस जिंदगी ते बढ़िया तो तू मर जा ना, तो सही हो। विक्की, की बोलण लाग रहा है? मर जा? ठीक तो है ना सब? घर सब ठीक है? कुछ ठीक कोनी काजल। यार, मेरी लाइफ में यार पता नहीं क्यों एकदम तूफान सा आ जाए है यार, और मैं उस चीज ने संभाल कोनी पाता यार काजल। यार, मैं हूं ना, तू क्यों इतनी टेंशन ले रहा है? मेरे ते बता, के बात है? तेरे ते बताऊंगा ना, तो तेरे पैरां नीचे ते जमीन निकल जाएगी। और काजल, मेरे ते पहले तू मरण भाजेगी। यार, के बेवकूफ वाली बात करण लाग रहा है? मैं तेरे धोरे रही, तू मेरे धोरे रहा, और के चाहिए? यही तो बात है यार, आज जो होया है ना, बस पूछ ना। उसके बाद ना तो तू मेरे साथ रहेगी, ना मैं तेरे साथ रहूंगा। सुन, आज तो तन्ने या बात बोल दी है, जे आज के बाद तेरे मुंह पे या बात आ गई ना, तो पहला तो तन्ने मारूंगी और फिर मैं मरूंगी। सुन मेरी बात, सवेरे है ना घर ने बाबू आया ना। बाबू, मैं नू कहूं था, मैं एक छोरी तै प्यार करूं। प्यार करूं हूं? अरे, किसी बात करण लाग रहा मेरा बेटा? म्हारे खानदान में ये प्यार और मोहब्बत ना तो आज तक कदे किसी ने करी, अर ना तू करिए। अरे भाई, एक बात बता, मेरे संस्कारां में के कमी रह गई थी जो आज तू मेरे आगे खड़ा होकर आंख्यां में आंख घाल के अर तू ये बात करण लाग रहा सै, हैं? बाबू, मैं नू कोनी कहता थारे संस्कार खराब थे, पर बाबू एक बात बताओ, जिस छोरी ने मैं जानता नहीं, जिस तै मैं कदे मिला नहीं, जिस तै मैंने बात नहीं करी, मैं उसके गैल मेरा घर किस तरह बसा लूंगा? अरे बेटा, एक बात बता, तेरी माँ मन्ने जाण्या करती, मैं तेरी माँ ने जाण्या करता? अब भाई, बड्डे के हिसाब तो होया करे रिश्ते, अर हम तेरे तै बड्डे सां, जो फैसला लेंगे औलाद की खातर, वो गलत नहीं लेंगे। हम तेरा भविष्य देख के, अरे बेटा, तन्ने देख्या के सै इबे, हैं? बाबू, वो टाइम अलग था, इब टाइम अलग है। बेटा, ये कोई अलग टाइम ना होते, माँ बाप की इज्जत करनी या पहले भी करया करते और आज भी करे है। ये झूठी और खोखली और थोथी बात होया करे निरी, हम बड्डे हो रहे हैं, जवान हो रहे हैं, पढ़े लिखे हो रहे हैं, जिंदगी के फैसले हम आप ले लेंगे। अरे फिर माँ बाप की क्या जरूरत है? मरया मान लो हमने, तार दो घर ते बाहर, के कमी है? बेटा, जब थारी माँ मरी ना, अरे ओड ओड थे रे तम, ओड ओड। मन्ने तम माँ बन के भी पाले हो, बाप बाप नहीं। मन्ने दूसरा ब्याह नहीं कराया, कदे मेरा प्यार बट जा, थारी खातर कदे मेरे लाड में को कमी आ जा। और तू, तू भी इसी बात करण लाग रहा है। अरे तेरे मुंह तै या बात सुणन तै पहला मैं मर क्यों ना गया, या धरती पाट क्यों ना गई, और इसमें मैं समा क्यों ना गया? हैं? बात सुन ले बेटा, कान खोल के, ध्यान तै। मन्ने अपनी जबान दे रखी सै मेरे ती, अर मैं देखण जाऊं रिश्ता, अर दोनों का गेल देखूंगा। अर जै तम रिश्ते ने नाट गए हो ना, अर तब बात सुन ले बेटा, कै तै तेरे जीवन में वा छोरी रहगी, अर कै तेरा यो बाप रहगा। उसने अपणावे, अर तो मन्ने ठुकरा दिए, अर मन्ने चाहवे, अर तो उसने ठुकरा दिए। फैसला तेरे हाथ में है। एक बात होगी, एक। बणा खा लो भाई अपनी। बाबू, के करूं मैं? मैं तो तन्ने इसी जगह ल्याके खड़ा कर दिया, ना उरे नै रह सकता, ना उरे नै। तन्ने मैं छोड़ नहीं सकता, क्योंकि तन्ने मेरी जिंदगी में बाबू चार चांद लगाए हैं मेरी जिंदगी में, और बड़ा करया मैं तन्ने, उरे तक ल्याया तू मन्ने। अरे बाबू, उसके बिना मेरी जिंदगी अधूरी है। अच्छा, तो मतलब तू मन्ने न्यू बताणा है कि तू किसे और गेल ब्याह करेगा? विक्की, विक्की, मेरी गेला रिलेशनशिप का के होया? इतने साल हो गए तन्ने मेरी गेला, वे कसम, वे वादे, वे घूमना, वो फिरना, सब सब भूल गया तू। एक बार मेरे बारे में तो सोच लेता, अपनी अपनी खुशी दिखी क्या तन्ने? इब कित गई मैं, इतने साल का रिलेशन? यार, मैं के करूं, मन्ने नू बता। मैं मेरे बापू ने छोड़ दूं, कह दूं उसने मर जा तू, या मैं तन्ने छोड़ दूं? हाँ, कहण तो लाग रहा मन्ने, मैं मर जाऊं। किसी बात करे काजल यार, तेरे बिना मेरा क्या होगा, नू तो सोच ले एक बार। कित जाऊंगा मैं, कित बड़ूंगा यार? तन्ने नू बेरा ना, मेरी जिंदगी तेरे कारण तो है यार। तू है तो मैं हूँ, तू नहीं है तो मेरे तो कुछ भी नहीं है। जे तेरे खातर मैं जरूरी होती ना विक्की, अपना रिश्ता इतना भी मायने रखता, तो तू अपनी जिंदगी में किसे और ने ल्याण की सोचे भी ना है, और ना तेरे बाबू ने रिश्ते की हाँ करे। अगर तू मन्ने जरूरी नहीं होती ना काजल, तो मैं उरे कोनी बैठा होता तेरे धोरे। उरे नहीं बैठे होता? विक्की, तू उरे बैठा क्यों है? इस मारी के मैं उठ के चली जाऊं, या इस मारी के मैं रो रो पागल हो जाऊं, या इस मारी के मैं अपनी जिंदगी खराब कर लूं? किस मारी बैठा है तू रे? काजल, किसी बात करे यार तू? ओए, चुप हो, रो ना। देख, तू मेरे ते प्यार करे है ना? मैं तेरे ते खुद ते भी ज्यादा प्यार करूं विक्की। मैं तेरे ते प्यार करूं ना? तन्ने विश्वास है ना इस बात का? तो कोई बात कोनी यार, आपां मिलके कुछ ना कुछ सॉल्यूशन कर लेंगे दोनों। पक्का? किसी बात करे है यार, तन्ने बेरा है ना? उरे बस तू है, और कोई उरे जगह नहीं ले सकता। सोची मत और किसे ने ल्याण की। अरे सुन, कोई बात कोनी यार, बाबू ब्याह करे ना उसका गैल, कर लेने दे ब्याह। पर मैं नहीं चाहूंगा तो मेरे साथ क्या कर सके वा? मैं चाहूंगा जब भी तो कुछ होगा। मैं वादा करूं तेरे सिर पर हाथ धर के, जिंदगी में कदे भी वा मेरी लुगाई जरूर बनेगी, पर उसने मैं एक पति का दर्जा कोन दूं। हाँ, चलो ठीक है, मैं घर पे पहुंच गई, आपसे बाद में बात करती हूँ। ठीक है, बाय। माँ, माँ, आ गई मैं। आ गई। आए, तू फिर आज यो परान पहर के गई है कॉलेज में। एक कुछ तो शर्म कर ले बेटी, तेरे सिर पर बाप कोनी। न्यू कहेंगे, बाप मरदे बेटी खुली छोड़ दी। अरे मन करे ना वो पहरे है, जी में आवे जड़े जावे है। अरे मेरा तो मरण हो गया। माँ, तू छोटा मन क्यां तै करे है? के मैं एकली छोरी हूँ गाम में जो जींस पहरे है या जिसका बाप नी होंदा? के बाहर ना आते जाते अर के अपनी मर्जी का ओढ़ते पहरते नी? बेटी, जाया तो करें, फेर जिसके सिर पे बाप ना होंदा ना, दुनिया आळां तै बच बच के चालणा पड़ै उसनै। माँ, तू के कहणा चाहवै है? मैं बाहर आणा जाणा छोड़ दूं के? कॉलेज में नी जाऊं के मैं? कॉलेज में जा बेटी, फेर हिसाब सिर जा। ए माँ, तन्ने ए तो कही थी कि तन्ने पढ़ लिख के कुछ दुनिया तै बण के दिखाणा है। फेर इब दुनिया के हिसाब तै तो रहणा ही पड़ेगा ना, सारे तौर तरीके अपनाणे भी पड़ेंगे, बाहर भी आणा जाणा पड़ेगा, सारा काम होगा माँ। हाँ बेटी, न्यू तो मन्नै बेरा तू समझदार हो रही है, फेर अपणा ध्यान राखिए अर रोटी खा ले, जा भीतर जाके। के करूं, आजकल के बाळक मन मन नी करै सैं, पहरेंगे पैंट पुंट तो मानैं भी कोनी। लो, चा ले लो। खड़ी हो, खड़ी हो। के गई थी मंदिर तै? मेरे जड़ मां के ना बैठी है, किस तै पूछ के बैठी है? तो फिर बैठी तो होंगी, इसा के जुल्म हो गया? मेरी बात सुन ले कान खोल के, हजार बार समझा ली, बार बार नहीं समझाऊंगा। जठै मैं बैठा हूँ ना, उठै आके ना बैठा कर, और खासकर मेरा बेड पे तो कद्दे भी ना बैठिए। सारी हाण नू जली कटी बात करी जाओ हो, जणू तो किमे ठा के खा राख्या है। अरे तू चुप रह, मन्नै तेरी शकल भी कोनी सोहनी लागदी, तन्नै बेरा नहीं इस चीज का, फेर बार बार वे बात दोहरावै है। जब मेरी शकल ही पसंद कोनी तो क्यों ब्याह के ल्याओ थे? नाट जांदे घर क्यां नै, क्यों खुद की भी जिंदगी बर्बाद करी अर क्यों मेरी भी? ना तो मैं तन्नै ब्याह के ल्याया, सिर्फ मेरा बाप के कारण तू इस घर में आ रही है, समझ गई? फेर तेरे गेल लेके आई थी, तेरे बाबू गेल कोनी लेके आई। जरूरी था ब्याह करणा? मेरी बात सुन ले, मेरे घर फेरे लिए थे तो बात खत्म। इब जितना मैंने समझाया है ना, उतना ही काम करया कर बस सिर्फ। के बात? जिस तरह आंगलियां पे नचाओगे, नुए नाचूंगी के? नाचना पड़ेगा, लुगाई सै मेरी। लुगाई सूं तो कौन सा लुगाई का हक दे रख्या है मेरे ती? घर में काम वाली लगा के छोड़ रखी है तन्नै तो, बस झाड़ू पोछा करी जाओ और इसतै फालतू कोई अहमियत कोनी मेरी इस घर में। तो कर ले फिर, किसने रोकी है? मना करी किसे ने? फिर यो भी बात क्यों कहो है कि मेरी लुगाई सै? कौन सा हक दिया था लुगाई का? एक सात फेरे लेके मांग में सिंदूर भर के बस आड़े तक क्या होया के? दुनिया की नजर में मेरी लुगाई है, मेरी नजर में जो है वो तन्नै बेरा है, ठीक है? बस लोगां की नजरां में ब्याह करया था, लोगां की नजरां में तन्नै मेरी जिंदगी खराब कर दी। इब किसे नै कहण जोगी भी कोनी। मेरे गैल ना जबान ना लड़ा, नहीं एक सपोड़ा में सब किमे सही हो जाए तेरा। हाँ, जबान भी मैं लड़ाऊं हूँ, खुद तो किमे कहंदा ए कोनी, जमा साफ रूसै नै। पीछे हो, या पकड़ तेरा कोफा, या प्रॉब्लम दिन चाली आई, एक घूंट इसके भीतर ना उतर जा, कोनी पीऊं, ठीक सै, मिल जाएगी शांति मेरे। तो फिर इतना टाडण लाग रहा, इसा कसूर के कर राख्या है? ब्याही आगी, यो ए कसूर है के? हाँ, यो कसूर है, ठीक है। फिर मेरा केली का कोनी, जितना मेरा उतना तेरा भी है। हाथ जोड़ूं हूँ, चुप हो जा, मतना तमाशा दिखाओगा हमने। तमाशा मैं ही दिखा रही हूँ, मेरी तो जिंदगी तमाशा हो रही है। तेरी जिंदगी तमाशा हो रही है ना, हो रही है ना, तो चुप रहिए, किमे ना बोलिए। देख, वा रही रसोई, जो तेरा काम है ना, वो कर ले जाके, चल। हाँ, काम वाली बांदी हूँ ना। तू जा ना अड़े। आई काम वाली बांदी हूँ ने। हजार बार समझा ली, सिर्फ काम खातर ले रखी है, सिर्फ काम खातर। कोनी तू मेरी लुगाई, समझ में कोनी आवै इसके एक बार की। देखो, या मेरी चाची है। अर या मेरी मौसी। अरे तो के फोटो दिखाओगी तू इनके? मिला तो था इन्हें ब्याह में। ये भाई साहब जी जिन छो में क्यों आ रहे हैं? अरे उसका बोल करड़ा है, छो में कोनी आ रहा वो, किमे कहंदा होगा। तेज बोल का तो साफ बेरा लाग जा है, अक आदमी गुस्सा में बोलण लाग रहा है, अक स्वभाव इसा होवै है। अरे लाग गया है नू, तन्नै मेर आवै तेरी भाण की। छोड़ ना उनकी टेंशन क्यों ले रही है? इब उनका ध्यान रखेगी के? वो तो दिन में चार बार लड़ेंगे, इसे टेंशन में और माड़ी हो जाएगी। पहली तो सही ने। टेंशन की बात तो सही, अपना ही घर है, और टेंशन फिर बाहर आले थोड़ी ना लेवेंगे। अरे तो बता तो दी, थोड़ा तेज बोल दे है। एक दिन मैं मैगी बनाऊं था, इतना तेज बोला मेरे पे मैगी पड़ गई। मखा ले भी के बात होगी, फिर नू बोला, अरे मैं तन्ने ही बोलूं था। थम भाई हो उनके, अर वा बहू है। तो फिर तो मेरे तै भी घणा हक सै उसका। बोली वे। तो गलती हो भी जाया करे, इतना थोड़ी ना कि इतनी तेज तेज चिल्लाण लाग रहे हैं वे बेबे पे। सही है भाई, तै जाया फिर मोरदी बन जा बीच में, है ना? थम क्यों ना कहते? के कहूँ? बहुत सुथरी शिक्षा दी तन्नै तो, मेरा दिमाग चल रहा है। मैं नीचे जाऊंगा उसके धोरै, उड़ै तै ही फेंक की मारेगा और फिर आड़ै आके चुपचाला बैठ जाएगा। तो भाई ए तो हैं थारे, दुश्मन थोड़ी ना है जो मार देंगे। अर ऊं भी मैं कहूंगी तो फेर नू कह देंगे, अक आई नै दो दिन ना होए हैं अर जीजा के सामने बोलण लाग गी, थारी तो चाल भी जागी। तो यार बात उड़ै ए आगी, मैं बोलूंगा ना तो नू कहेगा, अक दो दिन ना होए हैं बन्नो आई नै, अर इब्बे आगे बोलण लाग गया तू, बातां में आ गया दिखै। तो सही बात भी कोनी कही जावै के? सही बात होंगी वे तो कही जावेंगी। इसा मेरा भाई पागल कोनी, अक सही बात नहीं होगी अर चिल्लावैगा। एक थारा भाई है समझदार तो। तम तो लड़न लाग गी। एक काम करो, थमनै तो लाग्गै डर, थम बैठे रहो उरै, मैं देखूंगी जाके के होण लाग रहा है। आजा देख ले, बण ले रानी लक्ष्मी बाई, मन्नै ना कहिए फेर ऊपर आगी ना। बाबू। बेटी, चाय ले आई। ले, मैं भी बाट ए देख रहा था चाय की, बेटी ले आई। बाट तो बाबू मैं भी देखूं थी, थारे तै बात करण की। अच्छा, मैं चाय बना के दूं, बेटी बाट देखै थी, कहा, के कहती, बोल। बाबू, किसी बात करो हो? मेरे होते हुए तम चा बनाओगे? हाँ, वा बात तो ठीक सै बेटी, मन्नै तो तेरा चेहरा देख्या उतरया उतरया सा, मन्नै न्यू सोची कुहाड़ा हांस लेगी, ज्यां तै कह दी थी। तू मन्नै बात बता बेटी, के बात होगी? बाबू, बात तो थमनै ही बेरा है, पर मन्नै नू बताओ, जे थमनै नू बेरा था अक थारा बेटा मेरे तै ब्याह नी करणा चाहंदा, फेर यो धक्का तै जेवड़ा क्यूं घाल दिया गळ में? बेटी, एक बात बता, तू दुखी मत हो, उदास मत रह्या कर तू। एक बात बता, क्यां की कमी सै तन्नै? इस घर में सब क्यां की मौज सै, बाबू। खाण का, पहरण का, ओढ़ण का। हर चीज है ना, खाण पीण तै, ओढ़ण पहरण तै पूरी ना होया करै। लेकिन तम एक बात बताओ, मैं थमनै के कहूँ, मेरे तो नू समझ में ना आता। बाबू, कितनी क बर्दाश्त करूँ इसकी गलतियां नै? हर टाइम मुंह पर थपोड़ा मारूंगा कि मैं बना के दे दी तो वो कोनी खाणा, बाहर जाके पड़ जे, मेरे धोरै भी नी बैठ जेगी। के बात बाबू, ब्याही आ रही हूँ इसकै, अर इसनै तो इसा काम कर रखा है, जणू तो इसकै भाज के बड़ रही हूँ मैं। बेटी, तू के सोचै सै? मन्नै के मैं दिखता भाळता कोन्या, मैं भी नाज खाऊं सूं, तू ना बतावै के मन्नै बेरा नी पटै? अर बेटी, भाई, एक बात तू भी जाण ले, इस छोरे का सुभाव शुरू तै इसा है। तू देखती नहीं, मैं इसनै कितनी नरमी तै बोलूं अर मेरे सिर के ऊपर आवै है, जणू तो मन्नै कोई कसूर कर दिया। इसके काम धंधे की बूझ के, इसकी रोटी पाणी, इसके सेहत के बारे में बूझ के। कसूर तो कर राख्या बाबू थमनै, क्यूकर बोलेगा अगला सीधे मुंह? जिद अगले नै मैं पसंद ए कोनी थी, धक्का तै जेवड़ा घाल्या था हमनै उसके गळ में। ना तो वो मन्नै देख कर राजी अर ना वो थमनै देख कर राजी। बेटी, तमनै एक बात बता, तुमनै थारे ब्याह नै इबे टाइम कितना होया है? थोड़ा टाइम डट जा, कोई बालक चीलक हो लेण दे, इसका भी दिमाग अपने आप थोड़ा हबक जाएगा, अर फेर दिमाग बटे पाछै बेटी सारे काम ठिकाणै आ जाएंगे, हैं? तू चिंता ना कर। कितनी चिंता ना करूं बाबू, खाणा पीणा, नहाणा धोणा सब कुछ हराम हो रहा है। बाबू, सही कहण लाग रही है जीजी, म्हारे माँ बाप कोनी, म्हारे माँ बाप तो इब थम ए हो, तो थम तो सोचो म्हारे बारे में। बेटी, या ठीक है, तै मैं भी गलत कोन्या कहता। यो भगवान परीक्षा उसे आदमी की लिया करै जिसतै उसनै या उम्मीद हो कि हाँ, यो पास हो जाएगा। बाबू, हम तो जामे थे ना, उस दिन परीक्षा देण लागे थे, ये दिन आगे, और कितनी परीक्षा देवां? बाबू, इब थारी बेटी हार ली इस परीक्षा में, और हिम्मत कोन्या मेरे में। माँ बाबू तो पहला ही सिर पे कोनी थे, चाचा चाचियां नै निरा खेत का काम करवाया, टाइम पे टूक दिया तो दिया, नी थपेड़ा मार के घर तै काढ दिए। और कितनी परीक्षा आया करा बाबू? एक बात बताऊं, जे इसी जगह, जिस जगह थारे बेटियां की बहू खड़ी है ना, जे इसी जगह थारी बेटी खड़ी होती, तो के करो ए थम? जिद बेरा पटै अक बिना माँ बाप की बेटी के आगे भी कोई ना हादरै नै, तो उसका के दुख होया करै। आए बहू, भगवान नै, तू न्यू क्यूं सोचै मेरे बेटी कोन्या? भगवान नै मेरे दो दो बेटी दे तै राखी। मन्नै बता दे, तम कदे बेटियां तै कम समझी हो तो। अर तन्नै, हाँ बेटी। हाँ बाबू, थम तो हमनै अपणी बेटी समझो हो। बाबू, जीजा नै तो कोन सुहाती जीजी एक उल्टी आंख भी। कोई बात ना बेटी, सारे काम ठीक हो जाएंगे। मन्नै कह तै दी, अर तम तो जाणो सो, जब इकी माँ मरी थी, जब ये कोडोड़ा नै छोड़ के गई थी मेरे हाथां में, अर तै यो शुरू तै इसा चिड़चिड़ा रहा है मेरी बेटी। सारे काम ठीक हो जाए, तमनै कई एक दिन होए आड़ै आई नै, मैं जाणू हूँ ना अच्छी तरियां। बस मन्नै बता दी थारे तै बेटी, तम ना न्यू लटके लटके थारे चेहरे रहे ना, तमनै देख के बेटी मेरा भी फेर दिल भरया हुआ है। जब मन्नै के मैं जाणती हो ना, अरे तो बेटी आज पाछै तम कती चिंता मत करियो, ठीक सै? छोड़ दो इस घर नै, जिस हाल पे है यो, उन्नै छोड़ दो, अपने आप ठीक हो जाएगा सबके। अर ले बेटी, या कप ले जा ले। बता यार, फेर बेटी तू समझाइए इसनै। ठीक है बाबू, मैं करूंगी बात। सुसरे जेठां कोई मतलब ना होता बहुआं गेल्या बात करण का, दोनों भाण आपस में बैठ कर बता, क्यूं नहीं समझ लेती इस घर की के कहाणी सै? जीजा, तुम जाण लाग रहे हो? ना, पजेब बणाऊं हूँ। जीजा, सीधा मुंह बात कर लिया करो कदे तो। तो दिखता कोनी, जूते पहरण लाग रहा बेटा, जाता हूँ जद्दे पहरूं हूँ। मन्ने कुछ बात करनी थी थारे ते। हाँ, बोल। मैं नू कहूँ थी, थम जीजी ने हमेशा छो में आए रहो हो, कदे भी थम प्यार ते बात नहीं करते, के बात है जीजा? बेटा, तै के बन रही है? सरपंच बनेगी इस घर की? फिर बाबू बैठा है ना इबे, वो ही बहुत सै सरपंच बनने खातर। और तेरा जितना काम है ना, उस पर ध्यान दे, फालतू बात पर ध्यान ना दिया कर। अर तू भी किसने समझाण लाग रही है? इंसान ने समझाया जाया करे। अर यो तो डांगर हो रहा है। जीजी, मैं तो जब पूछूं थी, मैं के बेरा अपने मन की बता ए दे, अक चाहवें के है। अर इतने साल हो गए मन्ने आई ने, आज तक मेरे कोनी समझ में आया कि यो चाहवे के है। तो बावली तन्ने के बताओगा यो? कोई ना बेबे, धीरे धीरे तो बेरा लागेगी। अब कोई ना बेबे, एकदम तो किसे के समझ में कोनी आवे, धीरे धीरे समझ में आओगी अक चाल के रहा है। देखी जागी बेबे, न्यू कहा करें 100 साल में तो कुरड़ी की भी बा उड़े, कदे तो म्हारे भी दिन अच्छे आवेंगे। अर छोड़ इन बातां ने, मैं बाबू ने कह दियो, बुआ आओगी, उस खातर कपड़े लत्ते ले आने हैं। चाल एक बार बाजार में चाल आवां। ठीक है, चल। माँ, कॉलेज में जाऊँ हूँ मैं। कॉलेज में जा बेटी, मेरी आसंग कोनी। के होया माँ? मेरी छाती में दर्द हो रहा है। तेरे तो बुखार ए घणा तेज हो रहा है री माँ। हाँ, हाँ बेटी, बिठा दे मन्ने एक बार। आए। के बात हुई माँ? बेटी, के बात बताऊं तन्ने, मेरी छाती दुखै आज यार, बुखार भी हो रहा है। बेटी, आज कॉलेज की टाला कर, मन्ने डॉक्टर के दिखा ले। माँ, डॉक्टर के? माँ, मन्ने एक बार कॉलेज में जाना जरूरी है, आज मेरे असाइनमेंट है, मैं आके दिखा ल्याऊंगी तन्ने डॉक्टर के। ठीक सै बेटी, तावली आइए। ठीक है माँ, तू एक काम कर, इब तू लोट जा और गर्म पानी मन्ने जग में धर दिया है, वो पी लिए, और आप जाण की कोशिश ना करिए, मैं आके ले चलूंगी, हैं? ठीक सै। लोट जा। यो वो पार्क है जिस पार्क में अपनी जिंदगी की शुरुआत हुई। हाँ। चल आजा, वहां पर चल के बात करांगे। चल यार, थक गई मैं। देख ले, यो पेड़ भी कितना बड़ा हो गया। याद है, यो लगाया उस टाइम कितना छोटा था। और सा था। यार, मैं शुरू तै देखण लाग रहा था, जब तै आई है ना, जब तै मैं सुन्नी सी हो रही है। के बात है यार, सब ठीक तो है? ना यार, ऐसी कोई बात कोन्या, सब ठीक है। तेरे चेहरे की मासूमियत और तेरी मुस्कान देख कर नू बेरा लगा लूं मैं कि तू खुश है या दुखी है। तो 24 घंटे रोमांटिक ना होया कर, बस तू मेरे खातर टाइम काढ ले जा, इतना ही बहुत है। मेरी तो सारी जिंदगी तेरे खातर है यार, तू टाइम काढण की बात करे है, पर फिर भी कुछ तो बात है। अगर आराम तै बताओगा तो भी बढ़िया, फिर मैं गुस्सा होऊंगा, फिर बतानी पड़ेगी। तन्ने बेरा ना, तेरे पे गुस्सा मैं हो कोनी सकता। के बात है, बोल। यार, माँ की तबीयत घणी खराब हो रही है। माँ की तबीयत खराब हो रही है? और तन्ने मेरे तै या बात बताई भी कोनी है ना? के सोच रखा काजल? तू मन्ने अपना भी कह है, मेरे तै प्यार भी करे है और मेरे तै बात भी लुकोवे है। के बताती विकी तने मैं कि मेरी हालत खराब है, मेरे धोरे रपिये कोन्या मेरी माँ के इलाज खातर, यो बताती तने मैं? हाँ, तो बतानी चाहिए थी ना कि रपिये कोनी। मरया थोड़ी हूँ मैं, जीऊँ हूँ मैं। जिंदगी मेरे साथ जीनी है तने, तो ये चीज भी बताती है, सोचेगी के बार बार? बस विक्की, छोह में क्यों होवे है? शांत हो जा। छोह में भी ना हूँ यार, मतलब आज तेरी माँ मेरी माँ अलग होगी, तेरी जिंदगी मेरी जिंदगी अलग होगी, तेरी फैमिली मेरी फैमिली अलग होगी, तू गरीब होगी, मैं अमीर हो गया, ये बात किस तरह आ गई यार लाइफ में यार? एक बार सोच काजल, मन्ने ब्याह कर राख्या है, उसके बाद भी मैं आज भी तेरा हूँ, जम्मा पाक पवित्र रिश्ता राख राख्या मन्ने मेरा, और फिर तू मेरे ते बात लुकोवे है। गलती होगी विक्की मेरे ते। इसी गलती जिंदगी में कदे दोबारा ना करिए। और तन्ने बेरा है ना, तेरे अलावा मेरा इस लाइफ में कोई नहीं है। और जब माँ के किमे हो गया, तेरे किमे हो गया, तो क्या करूंगा मैं? किसने मुंह दिखाऊंगा? जब तक तू मेरे साथ है ना, ना मेरे और ना माँ के। मेरी आंख्यां ने देख्या, वो ए थमने देख्या। बेटी, लाग्या था मन्ने भी, पर बेटी के बेरा, जो तू सोचे है वा बात हो अक ना हो। बाबू, थारे जाम की गलतियां पे पर्दा ना गेरो, यो वो ए था। बेटी, जै इसी बात सै ना, अरे तो तू चिंता ना कर यार, पर्दा गेरण आली बात है। बेटी, मैं पर्दा कोन्या गेरूं, इस बात ने मैं खुलवाऊंगा। थोड़ा आराम है। गोली ली थी। अच्छा। ठीक हो माँ जी? हाँ बेटा, ठीक सूं। पिछाणा नहीं बेटी। माँ, यो मेरी सहेली का भाई है। अच्छा। सहेली का भाई? हाँ, हाँ माँ, मेरी सहेली का भाई है यो। सहेली का भाई, यो भी न्यू कह सहेली का भाई, तू भी न्यू कह सहेली का माँ, वा उस दिन दीक्षा नहीं आई थी, उसके भाई का दोस्त है यो, ते फिर से उसका भाई ही होया ना। अच्छा, अच्छा, ठीक सै बेटा, ठीक सै। माँ, ले पानी पी ले। चलो खड़े हो, लेके चलां आपने डॉक्टर के। चलो। चाल्या कोन्या जावै। चल माँ, चल, लेके चलेंगे। ना बेटा, पे डाल जाऊंगी। चलो, डालो, डालो ना। देख लिया बाबू, जे मैं अकेली होऊं उरै ने, तो थम भी न्यू कह द्यो अक ना बेटी, तेरे आंख्यां का धोखा होगा। इब तो सब किमे दिख गया अपनी आंख्यां तै, इब भी मन्ने गलत बताओगे के? ना, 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 मन्ने तो अपनी आंख्यां देख्या है वो। बाबू, उन्हें आ लेण दे बेटी एक बै। मैं तो उस दिन भी कहूँ थी, अक मन्ने तो किमे गलत लाग्गै है। मन्ने तो नहीं था, मैं तमने डांट दिया नहीं था मैं। उसने उड़े बाजार में पकड़ कर, उसके पकड़ कर लटूरां ने और उसकी उड़े शानी बनाऊं मैं। पर बाजार में तो तमाशा बना है। ईब आऊंगे जब ईब कह दी। कोई बात ना, आ लेण दे उसने, मैं अपने आप देख लूंगा। ले, यो आ गया चांद।